सब लोगन के हमार प्रणाम। कैसन बानी रउआ सबन? उम्मीद बा कि सब लोग नीमन होई। सब लोग के हमरा तरफ से विजयदशमी की बहुत बहुत शुभकामना। तो आज विजयदशमी है तो हमहू सोचनी कि काहे ना एगो माता रानी के विदाई के गीत गावल जाओ। तो आई बिना देर कैले गीत के शुरू कइल जाओ। हमनी के छोड़ी के नगरिया नु हो, कहवा जइबुए माई। हमनी के छोड़ी के नगरिया नु हो, कहवा जइबुए माई। तुही त हऊ मोर महतरिया नु हो, कैसे करी हम विदाई। तुही त हऊ मोर महतरिया नु हो, कैसे करी हम विदाई। हमनी के छोड़ी के नगरिया नु हो, कहवा जइबुए माई। हमनी के छोड़ी के नगरिया नु हो, कहवा जइबुए माई। तुही त हऊ मोर महतरिया नु हो, कैसे करी हम विदाई। तुही त हऊ मोर महतरिया नु हो, कैसे करी हम विदाई। बड़ा रे जतनावा से मूर्ति बनवानी, बड़ा रे जतनावा से मूर्ति बनवानी। मूर्ति बनाई हम तोहा के बुलवानी, मूर्ति बनाई हम तोहा के बुलवानी। थर थर कांपता शरीरिया नु हो, कैसे मूर्ति उठाई। थर थर कांपता शरीरिया नु हो, कैसे मूर्ति उठाई। तुही त हऊ मोर महतरिया नु हो, कैसे करी हम विदाई। तुही त हऊ मोर महतरिया नु हो, कैसे करी हम विदाई। तुहारे चरनिया में लिहानी असरवा, तुहारे चरनिया में लिहानी असरवा। छोड़ी के तू काहे जालू बेटा के घरवा, छोड़ी के तू काहे जालू बेटा के घरवा। बना गइलू आँख के पुतरिया नु हो, कैसे मूर्ति उठाई। तुही त हऊ मोर महतरिया नु हो, कैसे तोहके बिसराई। तुही त हऊ मोर महतरिया नु हो, कैसे करी हम विदाई। हमनी के छोड़ी के नगरिया नु हो, कहवा जइबुए माई। कहवा जइबुए माई। तुही त हऊ मोर महतरिया नु हो, कैसे करी हम विदाई। चलिए यही के साथे रउनो सबन से विदा लेतानी। कमेंट सेक्शन में जरूर बताएं कि गीत कैसन लागल, और गीत नीमन लागे तो लाइक और शेयर जरूर करें। धन्यवाद।